Welcome to my channel. आज हम बात करेंगे संजय दत्त की पार्ट 1 वीडियो का पार्ट 2। सन 2000 से लेके 2023 तक कौन कौन सी मूवी सुपरहिट हुई और कौन कौन सी मूवी फ्लॉप हुई। चलो शुरू करते हैं। साल 2000 में आई खौफ। इसके बजट की बात करें तो 7 करोड़ और इसने कमाया 10 करोड़ 60 लाख। ये मूवी फ्लॉप रही। उसी साल में आई बागी सन 2000 में। इसके बजट की बात करें तो 5 करोड़ 70 लाख और इसने कमाया 6 करोड़ 50 लाख। ये भी नहीं चली, यानी फ्लॉप रही। फिर एक और मूवी आई उसी साल में, सन 2000 में, चल मेरे भाई। इसके बजट की बात करें तो 14 करोड़ और इसने कमाया 22 करोड़ 30 लाख। ये भी फ्लॉप रही, ये भी बिल्कुल नहीं चली। फिर एक और मूवी आई साल 2000 में, जंग। इसके बजट की बात करें तो 8 करोड़ 30 लाख और इसने कमाया 11 करोड़ 40 लाख। ये भी इत्तेफाक से फ्लॉप रही। फिर एक और मूवी आई मिशन कश्मीर साल 2000 में। इसके बजट की बात करें तो 26 करोड़ और इसने कमाया 44 करोड़। ये मूवी एवरेज रही। फिर आई कुरुक्षेत्र। इसके बजट की बात करें तो 8 करोड़ 80 लाख और इसने कमाया 19 करोड़ 90 लाख। ये मूवी एवरेज रही। फिर एक और मूवी आई नए साल में, 2001 में, जोड़ी नंबर 1। इसके बजट की बात करें तो 11 करोड़ और इसने कमाया 34 करोड़ 12 लाख। ये मूवी हिट रही। फिर एक और मूवी आई पिता साल 2002 में। इसके बजट की बात करें तो 7 करोड़ 50 लाख और इसने कमाया 8 करोड़ 40 लाख। ये भी इत्तेफाक से फ्लॉप रही। फिर एक और मूवी आई हम किसी से कम नहीं साल 2002 में। इसके बजट की बात करें तो 19 करोड़ और इसने कमाया 22 करोड़ 80 लाख। ये भी फ्लॉप गई उसी साल की। फिर एक और मूवी आई मैंने दिल तुझी को दिया साल 2002 में। इसके बजट की बात करें तो 6 करोड़ 50 लाख और उसने कमाया 11 करोड़ 30 लाख। ये भी फ्लॉप गई। उसी साल में आई हथियार साल 2002 में। इसके बजट की बात करें तो 7 करोड़ और इसने कमाया 9 करोड़ 60 लाख। ये भी उसी साल में ही फ्लॉप रही, ये भी नहीं चली। फिर एक और मूवी आई संजय दत्त की अनर्थ साल 2002 में। इसके बजट की बात करें तो 6 करोड़ 70 लाख और इसने कमाया 5 करोड़ 10 लाख। ये बिल्कुल ही नहीं चली, यानी फ्लॉप रही। उसी साल संजय दत्त की एक और मूवी आई कांटे साल 2002 में। इसके बजट की बात करें तो 30 करोड़ और इसने कमाया 42 करोड़ 90 लाख। ये मूवी एवरेज रही। फिर आई संजय दत्त की एक और मूवी साल 2003 में, एक और एक ग्यारह। इसके बजट की बात करें तो 9 करोड़ 50 लाख और इसने कमाया 20 करोड़ 99 लाख। ये मूवी एवरेज रही। फिर एक और मूवी आई एलओसी कारगर संजय दत्त की साल 2003 में। इसके बजट की बात करें तो 33 करोड़ और इसने कमाया 31 करोड़ 70 लाख। ये भी इत्तेफाक से फ्लॉप रही। फिर एक और मूवी आई संजय दत्त की सबको पीछे छोड़ती हुई, मुन्ना भाई एमबीबीएस साल 2003 में। इसकी बजट की बात करें तो 10 करोड़ और इसने कमाए 36 करोड़ 30 लाख। ये मूवी सुपरहिट है और इस मूवी में बहुत कॉमेडी है। फिर इस मूवी के बाद आई साल 2004 में प्लान। इसकी बजट की बात करें तो 9 करोड़ और इसने कमाया 10 करोड़ 80 लाख। ये भी फ्लॉप रही। फिर एक और मूवी आई संजय दत्त की रोड रश साल 2004 में। इसकी बजट की बात करें तो 12 करोड़ और इसने कमाया 9 करोड़ 90 लाख। ये भी फुल फ्लॉप रही, बिल्कुल ही नहीं चली। उसी साल में आई दीवार साल 2004 में। इसकी बजट की बात करें तो 21 करोड़, उसने कमाया 21 करोड़ 90 लाख। ये तो बिल्कुल ही नहीं चली, यानी बिल्कुल फ्लॉप थी। उसी साल में आई रॉक साल 2004 में। इसकी बजट की बात करें तो 12 करोड़ और इसने कमाया 8 करोड़ 45 लाख। ये भी पिछली मूवियों की तरह बिल्कुल फ्लॉप थी। फिर एक और मूवी आई संजय दत्त की मुसाफिर साल 2004 में। इसकी बजट की बात करें तो 13 करोड़ और इसने कमाया 18 करोड़ 70 लाख। ये भी फ्लॉप रही। इस साल में संजय दत्त की बहुत सी मूवी फ्लॉप रही। नए साल में नई मूवी आई शब्द साल 2005 में। इसके बजट की बात करें तो 9 करोड़ 50 लाख और इसने कमाया 10 करोड़ 70 लाख। ये साल की पहली मूवी फ्लॉप रही। फिर आई टैंगो चार्ली साल 2005 में संजय दत्त की। इसके बजट की बात करें तो 13 करोड़ 50 लाख, उसने कमाया 11 करोड़ 50 लाख। ये बिल्कुल नहीं चली, बिल्कुल ही फ्लॉप रही। उसी साल में संजय दत्त की एक और मूवी आई प्रेणिया सन 2005 में। इसके बजट की बात करें तो 16 करोड़, इसने कमाया 33 करोड़। ये मूवी एवरेज रही। उसी साल में आई 10। इसके बजट की बात करें तो 22 करोड़, इसने कमाया 38 करोड़ 40 लाख। ये मूवी एवरेज रही। 10 इस मूवी का नाम है। फिर आई उसी साल में विरोधा। इसकी बजट की बात करें तो 9 करोड़ और इसने कमाया 18 करोड़ 50 लाख। ये भी एवरेज रही। फिर संजय दत्त की एक और मूवी आई साल 2005 में, शादी नंबर 1। इसके बजट की बात करें तो 15 करोड़ और इसने कमाया 20 करोड़ 50 लाख। ये भी पिछली मूवियों की तरह बिल्कुल फ्लॉप रही। फिर एक और मूवी आई वाह लाइफ हो तो ऐसी। इसके बजट की बात करें तो 10 करोड़ और इसने कमाया 8 करोड़ 60 लाख। ये मूवी तो पिछली मूवियों से भी सुपर फ्लॉप रही। फिर एक और मूवी आई संजय दत्त की, थाता अंस्तो। यारो, नाम इसका बहुत मुश्किल है, सॉरी, माफ़ कर देना। सन 2006 में। इसकी बजट की बात करें तो 11 करोड़ और इसने कमाया 3 करोड़ 26 लाख। ये मूवी फुल फ्लॉप रही। फिर एक और मूवी आई संजय दत्त की, जिंदा। इसके बजट की बात करें तो 13 करोड़ और इसने कमाया 17 करोड़ 70 लाख। ये भी पिछली मूवियों की तरह बिल्कुल नहीं चली। एक और मूवी आई संजय दत्त की, अंथानी कौन है। इसके बजट की बात करें तो 13 करोड़ और इसने कमाया 9 करोड़ 80 लाख। ये तो बिल्कुल ही नहीं चली, बिल्कुल फ्लॉप रही। पिछली मूवियों का जख्म भरती हुई संजय दत्त की एक और मूवी आई, लगे रहो मुन्ना भाई। इसके बजट की बात करें तो 19 करोड़, इसने कमाया 126 करोड़ 20 लाख। ये movie life time hit movie है, यानी बहुत ही कॉमेडी। फिर एक और मूवी आई सरहद पार साल 2006 में। इसके बजट की बात करें तो 13 करोड़। इस मूवी ने तो पिछली मूवी पर भी पानी फेर दिया, यानी कि बिल्कुल ही नहीं चली, यानी फ्लॉप रही। फिर एक और मूवी आई संजय दत्त की, लोया, सन 2007 में। इसके बजट की बात करें तो 30 करोड़, इसने कमाया 38 करोड़ 90 लाख। ये भी फ्लॉप रही। एक और मूवी आई नहले पे दहला साल 2007 में। इसके बजट की बात करें तो 7 करोड़, इसने कमाया 6 करोड़ 40 लाख। इसने भी कोई कुछ कमाल ना किया, यानी फ्लॉप रही। एक और मूवी आई संजय दत्त की, शूट आउट इन लोखंडवाला। इसके बजट की बात करें तो 18 करोड़, इसने कमाया 46 करोड़ 5 लाख। ये मूवी हिट रही। फिर आई धमाल संजय दत्त की साल 2007 में। इसके बजट की बात करें तो 19 करोड़, इसने कमाया 50 करोड़ 80 लाख। ये मूवी सुपर हिट रही। फिर एक और मूवी आई 10 कहानियाँ। इसके बजट की बात करें तो 20 करोड़, इसने कमाया 15 करोड़ 88 लाख। ये बिल्कुल नहीं चली, यानी बिल्कुल बेकार थी। संजय दत्त की एक और मूवी आई महबूबा नए साल में सन 2008 में। इसके बजट की बात करें तो 22 करोड़, इसने कमाया 3 करोड़ 80 लाख। ये तो आप समझ ही गए होंगे कि यानी बिल्कुल नहीं चली। फिर आई किडनैप संजय दत्त की साल 2008 में। इसके बजट की बात करें तो 31 करोड़, इसने कमाया 35 करोड़ 60 लाख। ये मूवी फ्लॉप रही, यानी कि रेल की डब्बों की तरह एक के पीछे एक फ्लॉप। फिर एक और मूवी आई ईएमआई संजय दत्त की। इसके बजट की बात करें तो 17 करोड़ और इसने कमाए 8 करोड़ 20 लाख। ये भी पिछलों की तरह फ्लॉप रही। फिर आई लकी संजय दत्त की एक और मूवी साल 2009 में। इसके बजट की बात करें तो 37 करोड़, इसने कमाए 33 करोड़ 60 लाख, यानी कि बिल्कुल पिटी। फिर एक और मूवी आई उसी साल में ब्लू। इसके बजट की बात करें तो 80 करोड़, इसने कमाया 63 करोड़ 90 लाख। ये भी पिट चुकी थी, यानी फ्लॉप रही। उसी साल में आई ऑल the best Sanjay Dutt की साल 2009 में। इसके बजट की बात करें तो 40 करोड़, इसने कमाया 61 करोड़ 80 लाख। ये मूवी एवरेज रही। उसी साल में आई संजय दत्त की अलादीन साल 2009 में। इसकी बजट की बात करें तो 42 करोड़, इसने कमाया 10 करोड़ 90 लाख। इसने भी कुछ ना किया, यानी बिल्कुल फ्लॉप रही। फिर एक और आई लम्हा साल 2010 में संजय दत्त की। इसकी बजट की बात करें तो 25 करोड़, इसने कमाया 12 करोड़ 40 लाख। इसने भी कुछ ना किया, यानी बिल्कुल पिटी। उसी साल में आई लॉकआउट। इसके बजट की बात करें तो 30 करोड़, इसने कमाया 10 करोड़ 20 लाख। यह भी फ्लॉप रही, बिल्कुल नहीं चली। संजय दत्त की एक और मूवी आई नो प्रॉब्लम साल 2010 में। इसके बजट की बात करें तो 40 करोड़, इसने कमाया 45 करोड़ 10 लाख। इसने भी कुछ ना किया, यानी फ्लॉप रही। फिर आई नए साल में डबल धमाल साल 2011 में संजय दत्त की। इसकी बजट की बात करें तो 29 करोड़, इसने कमाए 70 करोड़ 55 लाख। ये मूवी सेमी हिट रही। उसी साल में एक और मूवी आई चतुर सिंह टू स्टार। इसके बजट की बात करें तो 23 करोड़, इसने कमाए 3 करोड़ 17 लाख, यानी आप समझ चुके हैं बिल्कुल फ्लॉप थी। फिर एक और मूवी आई संजय दत्त की राक्षस। इसके बजट की बात करें तो 46 करोड़, इसने कमाया 52 करोड़ 90 लाख। ये मूवी फ्लॉप रही। उसी साल में संजय दत्त की एक और मूवी आई बेस्ट बॉय साल 2011 में। इसकी बजट की बात करें तो 65 करोड़, इसने कमाए 80 करोड़ 45 लाख। इसने भी कुछ ना किया, यानी फ्लॉप रही। फिर आई अग्निपथ संजय दत्त की साल 2012 में। इसकी बजट की बात करें तो 60 करोड़, इसने कमाया 195 करोड़। ये मूवी सुपरहिट है। इस मूवी में संजय दत्त को बहुत ही खतरनाक दिखाया गया। उसी साल में आई डिपार्टमेंट साल 2012 में। इसकी बजट की बात करें तो 32 करोड़, इसने कमाया 19 करोड़ 20 लाख। ये मूवी कुछ ना कर सकी, यानी फ्लॉप रही। उसी साल संजय दत्त की एक और मूवी आई सन ऑफ सरदार। इसकी बजट की बात करें तो 55 करोड़, इसने कमाया 161 करोड़ 50 लाख। ये मूवी हिट रही। फिर एक और मूवी आई नए साल में, साल 2013 में, ज़िला गाज़ियाबाद। इसके बजट की बात करें तो 36 करोड़, इसने कमाए 22 करोड़ 30 लाख। इसने भी कुछ ना किया, यानी फ्लॉप रही। उसी साल संजय दत्त की एक और मूवी आई हम हैं राही कारके। इसके बजट की बात करें तो 5 करोड़, इसने कमाए 42 लाख। आगे बताने की तो कोई ज़रूरत ही नहीं है। उसी साल संजय दत्त की एक और मूवी आई पुलिस गहराई साल 2013 में। इसकी बजट की बात करें तो 30 करोड़, इसने कमाए 22 करोड़ 90 लाख। ये मूवी पिट चुकी थी, यानी फ्लॉप रही। उसी साल में आई जंजीर। इसकी बजट की बात करें तो 60 करोड़, इसने कमाए 23 करोड़ 50 लाख। ये मूवी फ्लॉप रही। फिर नए साल में संजय दत्त की एक और मूवी आई साल 2014 में उंगली। इसके बजट की बात करें तो 39 करोड़, इसने कमाए 30 करोड़ 12 लाख। ये मूवी पिट चुकी थी, यानी फ्लॉप रही। फिर एक और मूवी आई पीके। इसकी बजट की बात करें तो 85 करोड़, इसने कमाया 838 करोड़ 33 लाख। ये movie all time superhit movie है। संजय दत्त की एक और मूवी आई 3 साल के गैप के बाद, भूमि, साल 2017 में। इसकी बजट की बात करें तो 30 करोड़, इसने कमाया 14 करोड़ 90 लाख। ये मूवी कुछ ना कर सकी, यानी फ्लॉप रही। फिर एक और मूवी आई संजय दत्त की 1 साल की गैप के बाद, साल 2018 में, साहिब बीबी और गैंगस्टर 3। इसकी बजट की बात करें तो 32 करोड़, इसने कमाया 9 करोड़ 60 लाख। ये भी कुछ ना कर सकी। फिर एक और मूवी आई कलंक संजय दत्त की साल 2019 में। इसकी बजट की बात करें तो 150 करोड़, इसने कमाया 151 करोड़ 90 लाख। ये भी पिछली मूवी की तरह फ्लॉप रही। फिर एक और मूवी साल 2019 में, इसकी बजट की बात करें तो 35 करोड़, इसने कमाया 5 करोड़ 80 लाख। ये भी कुछ ना कर सकी, यानी बिल्कुल पिटी। फिर आई पानीपत साल 2019 में संजय दत्त की। इसके बजट की बात करें तो 90 करोड़, इसने कमाया 50 करोड़ 30 लाख। ये मूवी फ्लॉप रही। फिर नए साल में सन 2020 में आई सड़क 2। इसके बजट की बात करें तो 50 करोड़, इसने कमाया 70 करोड़ 10 लाख। ये मूवी हिट रही। फिर संजय दत्त की एक और मूवी आई जूनियर। इसके बजट की बात करें तो 10 लाख और इसने कमाया 1 लाख। ये मूवी बिल्कुल ही नहीं चली, यानी बिल्कुल पिट चुकी थी। फिर लेके आया संजय दत्त एक और मूवी केजीएफ चैप्टर 2। इसकी बजट की बात करें तो 120 करोड़ और इसने कमाया 1278 करोड़ 15 लाख। इसने पिछले सब फ्लॉप मूवियों का भरपाई कर दी, यानी सुपरहिट लाइफ टाइम। इसी साल में आई सम्राट पृथ्वीराज साल 2022 में। इसकी बजट की बात करें तो 300 करोड़ और इसने कमाया 86 करोड़ 80 लाख। ये बिल्कुल नहीं चली, यानी बिल्कुल पिट चुकी। इसी साल में आई शमशेरा साल 2022 में। इसके बजट की बात करें तो 150 करोड़, इसने कमाया 63 करोड़ 60 लाख। ये भी ना चल सकी। इस साल की आखिरी फिल्म, वो भी फ्लॉप रही। Thank you so much मेरे प्यारे बहन भाइयों का कि आप लोगों ने मेरे वीडियो को देखा। ऐसे अच्छे अच्छे वीडियो देखना चाहते हो तो प्लीज़ मेरे चैनल टच को सब्सक्राइब, लाइक, शेयर और कमेंट तो लाजमी करना। मिलते हैं अगली वीडियो में एक नए हीरो के साथ। जब तक अपना बहुत बहुत ख्याल रखना। Okay, bye.